त संगवारी हो, पैरा पुटू के सीजन आ चुके हे। अउ कोन कोन संगवारी मन ला पैरा पुटू बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहो। त हमन हमेशा पैरा पुटू के इंतजार करत रथन संगवारी हो कि कब बरसात आही अउ कब हमन ला एला खाए बर मिलही। त आज मैं हर आप मन ला पैरा पुटू के ऐसे रेसिपी बताहूँ संगवारी हो, जेला आप मन ये तरीका ले नइ खाए होहो। अउ आप मन एला एक बार ये तरीका ले बना लेहो ना, त एकर स्वाद ला आप मन भूल नइ पाहो। एहर बहुत ही टेस्टी बन के तैयार होथे। अउ एकर आगे नॉनवेज भी फेल हे संगवारी हो। अउ एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हो कि हमर आज के पैरा पुटू हर कत्ता टेस्टी बन के तैयार हो हे। अउ साथे म एहर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो अउ पैरा पुटू के आज मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवो, आज की मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त पैरा पुटू के साग बनाए बर मैं हर इहाँ ये एक पाव पैरा पुटू लेहे हों संगवारी हो। वैसे तो दू तरह के पैरा पुटू आथे, एक देसी वाला अउ एक ऐसे बीज वाला रथे संगवारी हो। त आज मैं हर आप मन ला बीज वाला पैरा पुटू के रेसिपी बतात हों। त अब सबले जरूरी बात आथे कि एला हमन ला निमारना कैसे टाइप के हे। त एकर ये जो देख सकत हो नीचे के काला काला पार्ट हे, एला निकाल के फेंक देना हे। बहुत झन मन एकर नीचे के पार्ट ला पूरा निकाल देथे संगवारी हो, पर आप मन ला इसे नइ करना हे। आप मन ला एमा पूरा पार्ट ला नइ निकालना हे। अउ अब एकर ये जो गोल वाला पार्ट हे, एला हमन ला इसे लंबा लंबा तोड़ लेना हे। त एकर साइज ला आप मन थोड़े से बड़े ही रखू संगवारी हो, काबर कि ज्यादा बारीक एला आप मन तोड़हू ना, त फिर साग म एहर फदक जाही। अउ एकरे साथ में एकर जो ये लंबा वाला पार्ट हे, एला आप मन ला हाथे ले ऐसे लंबा लंबा तोड़ लेना हे। त एला बनाना बहुत ही आसान हे संगवारी हो, अउ साथे म जत्ता जल्दी एहर बन के तैयार होथे, उत्ते ही एहर स्वादिष्ट लगथे। त आप मन अभी ये सीजन के पैरा पुटू खाए हो कि नहीं, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताओ। अउ अभी मार्केट में बढ़िया ताजा ताजा पैरा पुटू आना शुरू हो गे हे। त जब भी आप मन पैरा पुटू घर लाहू ना, त ये तरीका ले आप मन पैरा पुटू ला जरूर बना के देखो। त सब ला इसे निमारे के बाद अब हमन एला पानी ले एक बार बढ़िया से धो लेबो संगवारी हो। त वैसे तो एमा ज्यादा गोटी माटी नइ रहय, त ओकरे बर एला ज्यादा धोए के जरूरत नइ पड़े संगवारी हो। त पुटू ह तो बढ़िया से धोआ गे हे संगवारी हो। अउ आज हमन एला बनाने वाला हन एकदम मसालेदार सब्जी। त ओकर बर देख लेथन हमन ला का का चीज के जरूरत पड़ही। त इहाँ मैं ह ले हौं एक मीडियम साइज के प्याज, साथे म ले हौं 15-20 लहसुन के कली, जेला मैं हर इसे बारीक काट ले हौं संगवारी हो। एकरे साथ में दू हरा मिर्ची, साथ में 1 इंच अदरक के टुकड़ा, एकरे साथ में दू टमाटर। त टमाटर ला हमन बाद म डालबो। त अभी हमन एमन सब ला जार में डाल लेबो। अउ एमा थोड़े से पानी डाल के एला हल्का से दरदरा से पीस के रेडी कर लेबो। त देख सकत हो संगवारी हो, सब्जी बर मसाला पीस के तैयार हे। हमन ला बिल्कुल अइसने ही मसाला ला हल्का से दरदरा से पीसना हे संगवारी हो, एकर ले सब्जी में काफी अच्छा स्वाद आथे। अउ एकरे साथ में टमाटर ला भी हमन ला अइसने पीस के रख लेना हे। त अब हमन चलथन सब्जी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले हमन कढ़ाई में डाल देबो 2 बड़े चम्मच के करीब तेल। त आप मन एमा अपन पसंद से कोई भी तेल के इस्तेमाल कर सकत हव। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो 1 चम्मच के करीब जीरा, साथ में दू तेज पत्ता, अउ एकरे साथ में जो हमन मसाला पीस के रखे रहेन, ओहू ला एमा डाल देबो, अउ एला मीडियम आंच म बढ़िया से लाल के होत ले भून लेबो। त मसाला ला आप मन जत्ता ज्यादा भूंजहू ना, आप मन के सब्जी म ओत्ते ही अच्छा टेस्ट आही। त जब मसाला ह इसे बढ़िया से लाल भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो टमाटर के पेस्ट ला। त जब आप मन इसे टमाटर के पेस्ट बना के डालहू ना, त एकर ले आप मन के सब्जी के जो ग्रेवी हे, बढ़िया से एकदम बनही संगवारी हो, ओमा टमाटर के एक भी दाना नइ रही। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक, साथ में आधा छोटे चम्मच के करीब गरम मसाला पाउडर। आप मन एमा कोई भी ब्रांड के अपन पसंद से गरम मसाला पाउडर के इस्तेमाल कर सकत हो। साथ में डाल देबो आधा चम्मच के करीब धनिया पाउडर। एकरे साथ में 1 चम्मच के करीब खड़ा मसाला पाउडर। त एला मैं हर घर म तैयार करे हों संगवारी हो। एकर रेसिपी भी मोर चैनल म अपलोड हे, आप मन जरूर जाके देखू। एकरे साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब हल्दी पाउडर। अउ साथे म ये आधा चम्मच के करीब काश्मीरी लाल मिर्च पाउडर। त एहर बिल्कुल भी तीखा नइ रहय संगवारी हो, एला खाली कलर बर डाले जाथे। त वइसे आप मन चाहो त एमा लाल मिर्ची पाउडर के भी इस्तेमाल कर सकत हव। त एमन सब ला हमन ला हल्का से भूंज लेना हे। त मसाला ला भूंजत 1 से 2 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर मसाला हर काफी अच्छा से भुंजा चुके हे। त अब हमन एमा थोड़े से पानी डाल के एला 1 से 2 मिनट तक हल्का से अउ भूंज लेबो। मसाला वाला सब्जी में सबले अहम हिस्सा होथे कि आप मन मसाला ला कत्ता भूंजे हो संगवारी हो। अगर आप मन मसाला ला बढ़िया से भूंजे हो, त आप मन के सब्जी भी काफी टेस्टी बन के तैयार होही। अउ अगर आप मन मसाला ला अच्छा से नइ भूंजे हो, त फिर आप मन के सब्जी म वो स्वाद नइ आही। त ओकरे बर आप मन ला मसाला ला बढ़िया से भूंजना हे। अउ थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमर सब्जी बर मसाला जो हे काफी अच्छा से पक चुके हे। त ये स्टेज म अब हमन एमा डाल देबो पैरा पुटू ला, अउ एमन ला एमा बढ़िया से मिला लेबो। त अभी हमन ला एमा पानी वगैरह नइ डालना हे, अभी हमन एला 1 से 2 मिनट बर अइसने ही बढ़िया से पके देबो, काबर कि पैरा पुटू जो हे पानी छोड़े लगथे संगवारी हो, त इही म एहर बढ़िया से पक जाही। त एकर पहली भी मोर चैनल म बहुत सारा मसालेदार सब्जी के रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखहू संगवारी हो। अउ आगे आप मन ला कौन से सब्जी के रेसिपी देखना हे, ओहू ला कमेंट बॉक्स में जरूर बताहू, मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। त थोड़े समय बाद जब सब्जी ह बढ़िया से पक लिही, ओकर बाद हमन एमा डाल देबो 1.5 गिलास के करीब पानी, अउ एला बढ़िया से मिला लेबो। त पानी के मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम जादा रख सकत हो संगवारी हो। अउ अगर आप मन एला सूखा खाना चाहत हव, त एला सूखा भी खा सकत हव। पर आज हमन सब्जी ला ग्रेवी वाला बनात हन, जो कि एकर स्वाद ला अउ भी जादा बढ़ा देथे। त एला हमन ढक के जादा आंच म 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देबो। अउ थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमर पैरा पुटू के साग बन के तैयार हे। त एकर रस ला आप मन अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हो संगवारी हो। त अब लास्ट में हमन एमा डाल देबो ऊपर ले थोड़े से धनिया पत्ती, अउ एला गरमा गरम प्लेट म परोस लेबो। त ये लो, हमर गरमा गरम पैरा पुटू के मसालेदार साग बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त ये सब्जी हर नॉनवेज ले कम नइ लगय, जब आप मन ये तरीका ले एला बनाहू त। अउ साथे म एला आप मन रोटी, चावल, ककरो भी साथ में खाहू ना, एहर काफी टेस्टी लगथे। एहर सबके स्वाद ला बढ़ा देथे। त आप मन एक बार पैरा पुटू ला ये तरीका ले जरूर ट्राई करके देखहू, आप मन ला काफी ज्यादा पसंद आही। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर अच्छा लगिस होही। अगर पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।